ओं नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद त्रयोदश अध्याय। साधु संकर जेबा गुण आबर कर्म अनुष्ठान पुणिता त्यागर विधान त्रयोदशरे वर्णन। श्री भगवान वाच कहन्ति कृष्ण तो सचिते शुण उद्धव कहूँ तते जे धर्म सांख्य कर्म जोगे मुहि कहिली ब्रह्म भागे। वेद पठन तप त्याग पुण्य समूह वैराग्य कूप तड़ाग निरिमाण ए आदि पुण्य कर्म मान विविध व्रत महादान जम नियम देवार्चन धन संचीर्ण यज्ञ करे तीर्थ गमन निरंतरे नाना उपाय पथ हेरी मते न पारे बस करी। ए जीव साधु संग बिनु लभी न पारे मोर तनु सर्वकु संग दोष हरे जे नित्य साधु संग करे। जे अबा पतित पामर सत्संगे तरे भव घोर दैत्य दानव खग मृग गंधर्व अपसरा नाग सिद्ध चारण वैद्याधर यक्ष गुह्यक जे किन्नर स्त्री शूद्र पतित चांडाले तरिले साधु संग मेले स्वभावे रज तमे थांती साधु संग में मते पांती। उद्धव कहूँ तो ग्रते सत्संगे तरी गले जेते पूर्वे जे वृष पर्वा बळी तरिले साधु संगे मिले बाणमय जे विभीषण सुग्री जाम्बव हनुमान गज जटायु तुलाधार प्रहल्लाद वृत जे असुर लुब्धक कंसर कुबुझी सत्संगे मरे पाद भोजी यज्ञ कामिनी ब्रज नारी ए साधु संगे गले तोरी स्वभावे स्त्री जन्म हंती वेद पुराण न जानती महांत न करती सेवा से न पूजती यज्ञ देवा केवल साधु संग फले मते पाइले अंत काले। जारा पुरुष भावे मते नित्य भाविले अंतर्गते एनु तरिले ब्रज नारी आनंदे कहिले मुरारी वृक्ष सुरभि नाग मृग साधु संग में मोक्ष जोग भक्ति बळे साधु मेले मते पाइले अंत काले। जोगीद्र गणे मुनि गणे ध्याने चिंतन्ति मो चरणे न पाई सांख्य जोगे फुटे विविध व्रत दान कोटे ए आदि चित्त वैराग्ये संन्यास भावे सर्वत्यागे उपाय करी नाना मते से मते लभिबे के मन्ते जे साधु संग को करई से तरे भक्ति भाव पाई। उद्धव साधु संग करी माया तरिले गप नारी अक्रूर जेते बेले मते मथुरा घेनी गला रथे राम संगते मते देखी सकल संसार उपेखी मोर विजोग ब्रज नारी शोक सागरे ज्ञान हारी मोर चरणे अनुरागे चित्त बुड़ाई प्रेम भावे धरी न पारी हृद मन शून्य देखिले त्रिभुवन रास उत्सवे मोर संगे जेते रजनी बन भागे
ବଞ୍ଚିଲେ ଗୋପର ତରୁଣୀ ତିଳାର୍ଦ୍ଧ ପ୍ରାୟ ତାହା ମଣି ଏକର ଜନିମ ବିଯୋଗେ ମଣିଲେ କୋଟି କଳ୍ପ ଯୁଗେ ମୋ ବିନୁ ନ ଜାଣନ୍ତି ଆନ ମୋ ପାଦେ ତନୁ ମନ ପ୍ରାଣ ନିବେଦି ଆତ୍ମା ପାଶରିଲେ ରାତ୍ର ଦିବସ ନ ଜାଣିଲେ ନ ଜାଣି ଇହ ପର ସ୍ଥାନ ଦେଖନ୍ତି ତ୍ରିଭୁବନ ଶୂନ୍ୟ ସେ ଯେହ୍ନେ କରନ୍ତି ମୋ ସେବା ତହିଁକି ଉପଲକ୍ଷ ଦେବା ଯେହ୍ନେ ଗହନ ଘୋର ବନେ ସମାଧି ବସି ଯୋଗୀ ଜନେ ଦେହ ସଂସାର ପାଶରନ୍ତି ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନେ ଦେଇ ମତି ଦେଖ ଏ ଯେତେ ନଦ ନଦୀ ପ୍ରବାହେ ମିଳନ୍ତି ଜଳଧି ଲବଣ ଜଳେ ସେ ମିଶନ୍ତି ସ୍ୱନାମ ରୂପ ପାଶରନ୍ତି ଗୋପକାମିନୀ ସେହି ମତେ ମନ ବଚନ ଦେଇ ମତେ ଦେହ ସଂସାର ପାଶରିଲେ ଜନ୍ମ ମରଣୁ ନିସ୍ତରିଲେ ଯାର ପୁରୁଷ ଭାବ ମୋହେ ମତେ ନ ଜାଣନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ପରମ ବ୍ରହ୍ମ ମୁଁ ସ୍ୱଭାବେ ଅନ୍ତେ ପଶିଲି ମୋର ଠାବେ ଏଣୁ ଏ ସାଧୁଙ୍କ ସଙ୍ଗମ ତାର ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ ଏ ବୋଲ ବୁଝିତୁ ଉଦ୍ଧବ ମୋର ଚରଣେ କର ଭାବ ବିଧି ନିଷେଧ ଆଦି କର୍ମ ଛାଡ଼ି ସକଳ ଲୋକ ଧର୍ମ ପ୍ରବୃତ୍ତି ନିବୃତ୍ତି ଏବେନି ଦୃଷ୍ଟି ଶ୍ରବଣେ ଅନୁମାନି ସକଳ ଛାଡ଼ି ଜ୍ଞାନ ବଳେ ଭଜତୁ ମୋ ପାଦ କୋମଳେ ମୁହିଁ ସେ ମହାମହେଶ୍ୱର ସକଳ ଆତ୍ମା ଗୋଚର ତୁ ଏକ ଭାବେ ଯେ ବା ଭାବୁ ଏ ଘୋର ସଂସାର ତରିବୁ ଶରଣ ପଶ ମୋର ପାଦେ ନ ଡର ବିଷୟ ବିଷାଦେ ଯେ ମୋର ଚରଣ ଚିନ୍ତଇ ସଂସାରେ ତାର ଭୟ ନାହିଁ ଏ ମନ୍ତ ଗୋବିନ୍ଦର ବାଣୀ ଉଦ୍ଧବ ଭୟ କଲା ଶୁଣି କୃଷ୍ଣ ଚରଣ ତଳେ ପଡ଼ି ବୋଲଇ ବେନି କର ଯୋଡ଼ି ଉଦ୍ଧବ ଉବାଚ ଭନାଥ ତୋହର ବଚନ ଶୁଣି ସଂଶୟ ମୋର ମନ ତୁ ମତେ କଥା ଅନୁସାରେ ବୋଇଲୁ କର୍ମ ତେଜିବାରେ ପୁଣି ବୋଇଲୁ ଭଜ ମତେ ଏଣୁ ମୁଁ ଭ୍ରାନ୍ତି କଲି ଚିତେ କି କର୍ମ କଲେ ନର ହରି ପ୍ରାଣୀ ସଂସାରୁ ଯାନ୍ତି ତରି କି କର୍ମ ତୋତେ ଜୀବବୁ ପାର କହ ହେ କମଳାର ବର ଏବେନି ସଂଶୟ ମୋ ଖେଦ ଜ୍ଞାନ ଝଡ଼ଗେ ନାଥ ଛେଦ ଉଦ୍ଧବ ବାକ୍ୟ ଯଦୁପତି କହନ୍ତି ଜୀବ ଆତ୍ମା ଗତି କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଶ୍ରୀ ଏକାଦଶେ ଭାଗବତ ଜୀବର ଗତି ଅନୁଭବ ଉଦ୍ଧବେ କହିଲେ ମାଧବ ଏ ବ୍ରହ୍ମ ପ୍ରେମ ତରଙ୍ଗିଣୀ ସୁଜନେ ତର ଏହା ଶୁଣି ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଭଗବତ ଉଦ୍ଧବ ସଂବାଦେ ସାଧୁସଙ୍ଗ ଫଳାଦି ବର୍ଣ୍ଣନଂ ନାମ ତ୍ରୟୋଦଶ ଅଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।